संगवारी हो, हमर साथ में अभी अंजलि ठाकुर और संगवारी हो, जैसे कि बहुत सारा फिल्म में और अभिनय करे हे, अपन अभिनय के परिचय दे हे और एल्बम भी करे हे। तो आवा जानथन ओखर जो अवैया फिल्म हे ओखर बारे में। जय जोहार। मोर अभी अवैया फिल्म हे बाली फूल welcome to Bastar. एक अउ पिक्चर हे मोर आने वाला हे तोर सुरता आथे संगी, बहुत छत्तीसगढ़ी पिक्चर हे, बहुत अच्छा से बनावत हे। ओकर डायरेक्टर हे सूर्या नाग। अउ काम करके बहुत मजा आवत हे। छत्तीसगढ़ी हमर जो संस्कृति हेवे, ओला आगे बढ़ाए बर हमन सब कलाकार बहुत मदद करत हन, हेल्प करत हन, सपोर्ट करत हन। अउ आप मन के भी सपोर्ट के बहुत ज़्यादा ज़रूरत हे, ताकि हमर छत्तीसगढ़ी अउ आगे बढ़े, छत्तीसगढ़ी लैंग्वेज सब कोई बोले। जैसे कि नॉर्मल घर में हिंदी ज़्यादा तक बोले जाथे, आजकल छत्तीसगढ़ी बोलना बंद हो चुके हे, तो हमन चाहथन कि छत्तीसगढ़ी अच्छा से चले। तो अभी जो फिलहाल में पहली अवैया फिल्म कौन सा हे अभी? अभी फिलहाल में प्लानिंग होवत हे अक्टूबर अउ नवंबर में, अक्टूबर नवंबर के बीच में आ सकथे बाली फूल welcome to Bastar, अउ हो सकथे ओकर पहली तोर सुरता आथे संगी भी आ सकथे। अब दोनों में से कौन से पहली आवत हे, ये मोला नहीं पता है अभी। अच्छा, बाली फूल में आप मन लीड करे हो? हाँ, बाली फूल में मैं लीड करे हूँ। आदिवासी कैरेक्टर है मोरो में, आदिवासी लड़की जो बस्तर ला रिप्रेजेंट करत हे। तो अच्छा, बस्तर के जो वेशभूषा है, ओकर साथ साथ बस्तर के जो कल्चर है, कैसे टाइप के होथे, ये छत्तीसगढ़ में पहली बार ऐसे लगत हे फिल्म मोला कि बस्तर के जो इलाका है, वो ला पूरा दर्शाए है। हाँ, पूरा बस्तर के लोकेशन ला दर्शाए जावत हे ओमे, और बस्तर में जो जो समस्या हेवे, जो सामाजिक समस्या हे, ओला दर्शावत हे। बस्तर के रहवैया मन ह, आदिवासी मन कैसे रथे, का का बीतथे ओकर मन के ऊपर में, वो सब परेशानी ला भी दिखावे जाथे पिक्चर में। अच्छा, हाँ, एकर अलावा अभी जो फिल्म एक चलत हे, हंस झन पगली फंस जबे, तो ओकर बारे में आपके का कहना? ये तो बहुत अच्छा बात है कि कोई पिक्चर अतेक टाइम के बाद आए हे, सतीश जैन सर जी बनाए हे, जो इतना अच्छा चलत हे, हाउसफुल चलत हे। एक बात अउ बता देत हूँ मैं, मोर मम्मी काम करे हे, लीना ठाकुर नाम है ओकर, ओमे वो भी काम करे, लेकिन अभी इतना भीड़ चलत हे, ओकर कारण हमन पिक्चर नहीं देख पाए हैं। तो देखो संगवारी हो, जो ये फिल्म में रोल भी करे हे, अभी वो ह दर्शक मन के जो मया, दुलार, आशीर्वाद अतका मिलत हे कि अभी फिलहाल वही मन अभी फिल्म नहीं देखे। तो ये चीज़ ला अभी मेंटेन करके आप मन रखो, देखो और जतेक हो सके देखते रहो। देखते रहो। जितना हो सके उतना छत्तीसगढ़ी पिक्चर देखो, सपोर्ट करो, छत्तीसगढ़ी बोलो। मैं जहाँ तक देखथों टिकटॉक में अतना छत्तीसगढ़ी वीडियो आत रथे, उतना आप मन बोलो, सपोर्ट करो ना, तो छत्तीसगढ़ी आज टॉप में होही। तो का लगथे अभी ये सतीश जैन जी लेके आए फिल्म, तो ये चीज़ ला मेंटेन करना चाहिए हर एक निर्देशक और जो प्रोड्यूसर है मन ला, का लगथे? हाँ, मेंटेन करके रखना चाहिए। जितना छत्तीसगढ़ में बनावत हे, हाँ, लेवल बनत जात हे, ऊपर जावत जात हे छत्तीसगढ़ी लेवल हा, ओला मेंटेन करके रखना चाहिए। हो सकथे कि ओकर ले अउ अच्छा अच्छा टॉप के पिक्चर बने तो ज़्यादा अच्छा रही। तो संगवारी हो, हमर साथ में है अंजलि ठाकुर और ये रहिस हे अपन जो अवैया फिल्म के बारे में जानकारी दिस। सीजी नरेश को लाइक करें, सब्सक्राइब करें, कमेंट करके बताएं कि आप लोग को कैसा लगता है और शेयर करते रहें। धन्यवाद।